वज़ीर आला सिंध सैयद मुराद अली शाह कोरंकी काज़वे पुल खे अहम स्ट्रेटेजिक मंसूबो करार ॾेई छॾियो। कराची खां रिपोर्ट करे रही आहे ज़ाहिद अली कोलाची। सिंध हुकूमत पायदार इंफ्रास्ट्रक्चर ते सीड़पकारी करे रही आहे। सैयद मुराद अली शाह तरक्याती मंसूबा अवामी ज़रूरतुनि खे नज़र में रखी मुकमल कया पिया वञनि। कराची जा तरक्याती मंसूबा सिंध जी मुआशी तरक़ीअ जा ज़ामीन आहिनि। कराची जे मसइलनि जो हल मज़बूत मंसूबाबंदी सां ई मुमकिन आहे। शहरी निज़ाम खे बोझे ख़तरनि खां महफ़ूज़ बणायो पियो वञे। पीपल्स पार्टी जे हुकूमत सफ़री निज़ाम में इस्तेहकाम ऐं बहितरी लाइ क़दम खणी रही आहे। वज़ीर आला सिंध मुराद अली शाह जो चवणु आहे त कोरंकी काज़वे पुल ज़रिए शहरियुनि खे हर मौसम में आसान ऐं आमद रफ़्त जी सहूलियत मिलंदी। कोरंकी पुल शहरी इंफ्रास्ट्रक्चर जे मज़बूत थियण जो बहितरीन मिसाल आहे। अॼु कोरंकी ऐं लांढी जी अवाम लाइ जदीद सफ़री सहूलियत फराहम कई पई वञे। समाजी ऐं मुआशी तरक़ी में कोरंकी काज़वे पुल अहम किरदार अदा कंदो। वज़ीर आला सिंध खे जदीद तामीर थियल कोरंकी काज़वे पुल बाबति ब्रीफिंग ॾिनी वई। सिंध हुकूमत जो अहम स्ट्रेटेजिक मंसूबो कोरंकी काज़वे पुल मुकमल थी चुको आहे। बरसातुनि दौरान हाणे जदीद पुल पाणी हेठि ईंदड़ पुराणी काज़वे बदिरां हाणे जदीद पुल तां सफ़र कयो वेंदो। कोरंकी पुल मली नदीअ ते 1.4 किलोमीटर डिघो ऐं 6,135 मिलियन रुपयनि जी लागत सां तामीर कयो वियो आहे। कोरंगी काज़वे पुल जी तामीर जो आगाज़ जुलाई 2023 में कयो वियो। कोरंगी काज़वे पुल जी तामीर सां ट्रैफ़िक मसइलनि में नुमाया घटिताई ईंदी ऐं मानसून दौरान बि कोरंगी पुल ते ट्रैफ़िक बिना के रुकावट जी जारी रहंदी। कोरंगी पुल सां सफ़र जे वक़्त में नुमाया घटिताई थींदी। कोरंगी ऐं भरपासे वारनि इलाइक़नि में ट्रैफ़िक जी रवानी बहितर थींदी। जदीद पुल जी तामीर सां कोरंगी इंडस्ट्रियल एरिया ताईं रसाई वधीक आसान थींदी। शाहराह भुट्टो हिकु अहम कंट्रोल्ड एक्सेस कॉरिडोर आहे। वज़ीर आला सिंध खे ब्रीफिंग शाहराह भुट्टो कोरंगी DH6 सुपर हाईवे काठोरेम 9 खे ॻंढण लाइ तामीर कई पई वञे। ब्रीफिंग शाहराह भुट्टो मंसूबो तहत कोरंगी काज़वे ते ग्रेड सेपरेटरेट इंटरचेंज ऐं किंग लूप्स तामीर कया पिया वञनि त जीअं ट्रैफ़िक जी रवानी मुयसर ऐं बिना कंहिं टकराव जी यकीनी बणाए सघिजे। शाहराह भुट्टो मंसूबे ते मरहलवार कम जारी आहे। वज़ीर आला सिंध खे ब्रीफिंग आमद रफ़्त वधीक बहितर थींदी। जदीद जियोमेट्रिक डिज़ाइन साइन एज ऐं लाइटिंग जो मुनासिब इंतज़ाम कयो वियो आहे। शाहराह भुट्टो कराची जी मुआशी रग साबित थींदी। वज़ीर आला सिंध शाहराह भुट्टो शहरी ट्रैफ़िक जो पुराणो मसइलो हल कंदी। कोरंगी काज़वे पुल कराची जे ट्रांसपोर्ट निज़ाम में हिकु अहम इज़ाफ़ो आहे। कोरंगी काज़वे पुल जी तामीर सां पायदार ऐं डिघे मुद्दे वारे सफ़री हल मुहैया थियो आहे। सैयद मुराद अली शाह कराची जे इंफ्रास्ट्रक्चर खे जदीद बुनियादुनि ते इस्तवार कयो पियो वञे।